राम जी सारे ने, स्वागत आपका हमारे एक और नए व्लॉग में। तो भाई समय का सुबह के 6 और आपां उठ लिया। तो भाई चलते थे आपां वॉकिंग पर। तो भाई मेरा गेल यो आदित्य और भाई अनी। तो भाई आपने ने मार ली थी रेस वगैरह और भाई ब्लॉग लग गया थे इन्हें आदित्य और अनी ने जाडा। तो ये लग गए थे अभी रैक बालन। तो भाई वापस रेस सीखांगे थोड़ी देर। तो भाई आपां आए थे वापस घर पे वॉकिंग पे था। और ये वो रहे भाई आदित्य अर अनी। के पा गया तुमने? हैं? के पाया? नमकीन पाई भाई। नमकीन पाई भाई ना ट्रैक्टर में सवेरे सवेरे। इब नमकीन खाओगे सवेरे सवेरे? देख ली थी कल या नमकीन मैंने ट्रैक्टर में, जो मैं कैथल जीरी गेड़ का आया। फिर मैं चल कोई नहीं, इधर ही रहने दे वहाँ। तो भाई वापस चलेंगे खेत में बरसीन लेण खातर। और यू खड़्या भाई अपना ट्रैक्टर, यू कर लिया था अपने ने रेडी खेत में जाण खातर। और इसमें धर ली भाई पल्ली, आपां ल्याऊंगे बरसीन। और भाई आज इनकी जोशी और की छुट्टी, तो ये भी भाई अपना साथ में चल लेंगे खेत में बरसीन लेण खातर। चलो भाई, चलो फिर। तो भाई आपां पहुंच लिए थे खेत में बरसीन लेण खातर। और यो खड़्या भाई अपना ट्रैक्टर, इसमें भाई थोड़ी बहुत पराली थी, तार दिया अपने ट्रैक्टर में था। ये भाई अपना कालू डोगेश भाई। ए डोगेश भाई, ओए रोटी दे डोगेश भाई तै। खुआ दे। खुआ दे, रोटी खुआ दे। पहला माम तो नहीं आया इसमें। एक ही बैठा भाई। दिखा तो दे। यो आग बस सीकण लग रहा है, बैल दी आग। तो भाई हम आ लिए और भाई अपना ना काटने का बरसीन और फिर आप पल्ली में घाल के ना लाद के ट्रैक्टर में चल लेंगे घर पर भाई। ये लग रहे भाई ताऊ और काटण और आपां लाद हैं भाई अपने ट्रैक्टर में। तो भाई फाइनली अपने ना अपनी बरसीन थी जो काट ली और काट के भाई लाद दिया अपने ट्रैक्टर में। ये भाई, ये दो गंठड़ी रह रही है लादनी, ये लाद के फिर चल रहे हैं भाई घर पे। तो भाई आपां आ लिए थे खेत में तै वापस घर पर ही बैठे भाई निखिल। तो भाई अपना ने बनवा ली थी चाय, बाबे चाय पीते हैं। तो भाई चल दिया था मैं वापस खेत में और भाई करवा ली थी अपने ताऊ से चाय। तो भाई अपना ने प्या कानी अपने ताऊ और तै चाय। तो भाई आपां आ लिए थे खेत में और अपना ने प्या दी थी अपने ताऊ और तै चाय। और भाई अपना ने वापस तो फिर घर पे जाके ना खार लेके आना खेत में, क्योंकि भाई ताऊ और ने गेरना गेहूं में खार, तो जो खार है वो अपना घर है। तो भाई चल लेंगे वापस घर पे। ये खड़ी भाई अपनी बाइक और ये खड़ी अपनी स्कूटरी, तो आपां लेके आ रहे हैं स्कूटरी, चल लेंगे पे वापस। तो भाई आपां आ लिए थे वापस तक खेत में और आपां ले आए थे भाई खार। और या भाई ट्रैली में यू ट्रैक्टर ले रहे भाई आदित्य। तो भाई अपना ने ट्रैक्टर यू छोड़ के और आपां चल लेंगे फिर स्कूटरी पे। तो भाई इसी करके मैं गल्ला स्कूटरी लेके आया हूँ, इस घर पे लेके जाऊँगा आदित्य ने। आपां आ लिए थे खेत में तो वापस घर पे। और भाई खोलेंगे आपां अपना 855 का साइलेंसर। आज फिर देखें भाई आपां इसमें कुछ कलाकारी करके। और ये ले आए थे भाई आपां ड्रिल। तो भाई ड्रिल की बैटरी थी जो आपां ऑलरेडी लो रही थी, तो आपां ले आऊँगे इस खातर दूसरी बैटरी। और यो ले आया भाई दूसरी बैटरी इस खातर। भाई यो रह हमारा कलाकार, इसने मेरा नहीं भाई साइलेंसर में के फंसा दिया। दिया ये के फंसा दिया यो। काट तो दे भी इसने। काट इसने गद्दे सी। हैं? लिकड़ जाएगा के, फिर फंसाया क्या था इसमें ये? गद्दे सी काट दी इसने, फिर बैठांगे साइलेंसर ने उल्टा। को लिकड़ा, कड़ा जुकर देखा तू। तो वो लग रहा था पेंट करना अपने गेटा का। और अपना घर का पेंट था जो भाई वो लिया था फिनिश। और बारी थी अपने सारे गेटा की। और वो फिर भाई आदित्य। तो भाई चल दिया था मैं अपनी स्कूटरी लेकर ना खेत में, और खेत में देख आनी भाई अपने ने ताऊ और की रोटी। उधर है भाई अपनी रोटी पहन के टिफिन में। तो भाई ताऊ और है जो मैं खेत में खार गेरने लग रहा अपनी गेहूं में। तो ये चलते हैं और उनको रोटी दे के आते हैं। तो भाई आपां पहुंच लिए थे अपना खेत में रोटी लेकर ताऊ और खातर, और भाई ताऊ और लग रहे खार बोण। तो भाई तैयार रखे पांच कट्टे जो कि आपां सवेरे लेकर आए थे अपना इस ट्रैक्टर में 722 में। तो भाई पहला थे आपां ट्रैक्टर छोड़ के थे जो सुबह दूसरा खेत में, और ताऊ और आ लिए थे भाई दूसरा खेत में खार गेरन खातर, क्यों भाई उस खेत में खार गेरना था जो उठा पड़े थे पहले दो कट्टे, यू खार लेकर आए थे आपां इस खेत खातर। और भाई ताऊ और लग रहे हैं उस साइड आके खार बोण, उस साइड में लग रहे भाई। A few minutes later. अपना ना अपना यो ट्रैला था जो भाई अंदर छप्पर तला थाम दिया था, क्योंकि बाहर और था मौसम खराब। और अब चलते थे भाई अपना ट्रैक्टर बाबे दूसरी ट्रैली लेन। वो भी भाई उरे थामांगे आपां। या खड़ी भाई अपनी गाड़ी। भाई जोड़ दी थी आपणे दूसरी ट्राली, या ट्राली और भाई आपां अपनी शेड के नीचे थामांगे, क्योंकि भाई आपणे ने ट्राली बेची थी तो उनका नाका हो गया था खाली, तो भाई उसकी जगह ये ट्राली थाम देंगे आपां। तो भाई चल दिया था मैं अपना स्वराज 855 ने लेके खेत में, क्योंकि भाई आपणे ने करानी थी अपनी ट्राली गन्ना की लोड। और जो भाई अपनी पहले भर रही थी ट्राली में, जा ली थी मिल में, तो भाई आपणे ने खेत में जाके ने वो ट्राली जो यो भी कराना गन्ना का लोड। तो भाई पहुंच लिया था मैं खेत में अपना ट्रैक्टर लेके ने ट्राली लोड करवाने खातर गन्ना की। और भाई खड़्या अपना स्वराज 722, ताऊ और लेके आ रहे थे भाई तीवरा खार गेड़ का ना, इबू में लेने आ रहे भाई गोले। और वो खड़े भाई अपना सोनालिका 35, ये दे रखा आपणे ने अपनी गन्ना वाली लेबर तै। और वो खड़े भाई अपना 855, और लग रहे भाई अपनी लेबर ही ट्राली ना लोड करन। तो भाई ट्राली लोड होए पीछे शाम ने फिर वापस तै आपणे ने घरा लेके जानी है और सुबह फिर मिल में लेके जावांगे। A few minutes later. भाई आपणे ने ले ली अपनी ट्राली में गोले इकट्ठे करके ने, और वो लग रही भाई लेबर अपनी ट्राली लोड करन। आधी ट्राली लोड हो गई है भाई, आधी रह गई करनी। और भाई वापस चलेंगे अपने गोले लेके ना घर पे। तो भाई आपां लिए थे खेत में तै वापस घर पे ना गोले लेकर, और भाई घर पे आने के बाद आपणे ने अपनी ट्राली थी जो मैं तरपाल लेकर ढक दी थी, ये खड़ी भाई अपनी ट्राली। तो भाई आज हो रहा था मौसम खराब और धुंध वगैरह पड़ने लग गई थी, तो इसी करके आपणे ने ढक दी थी। और दो ट्राली थी अपनी जो भाई आपणे ने बैठ दी थी शेड के नीचे। I hope आपको आज का व्लॉग पसंद आया होगा। इस व्लॉग को करते हैं यहीं पर समाप्त और कल फिर मिलते हैं एक और नए व्लॉग के साथ। तब तक के लिए सभी को बाय बाय।